हमारे गुनाहों पर नजर रखते हैं, जबकि हमारा रब हमारे गुनाहों पर नहीं हमारी नेकियों पर निगाह रखता है। আর বলছেন দুনিয়ার মানুষের অভ্যাস হচ্ছে যে একে অপরের দিকে লক্ষ্য রাখে যে কোনো ভুল করে কিনা, কোনো অন্যায় করে কিনা, সুযোগ পেলে খোঁটা দিবে, সুযোগ পেলে তাচ্ছিল্য করবে, অপমান করবে। আর এর বিপরীতে আল্লাহ রাব্বুল আলামিন বান্দার গুনার পরে আল্লাহর দৃষ্টি রাখেন এই বান্দার অনুশোচনা হয় কিনা, বান্দা অনুতপ্ত হয় কিনা, বান্দা তওবা করে কিনা। যদি বান্দা তওবা করে আল্লাহ রাব্বুল আলামিন অতীত গুনার কারণে কোনো খোঁটা না দিয়ে তার তওবা কবুল করে তার সকল পাপ তার মাফ করে দেন। সুবহানাল্লাহ। कितने प्यार से हक ताला ने अपने गुनाहगार बंदों को तसल्ली दी। फरमाया कुल या इबादी अल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिन रहमतिल्लाह। मेरे गुनाहगार बंदे जिनके गुनाह आसमान के सितारों से ज्यादा हो गए, रेत के जर्रों से ज्यादा हो गए, जिनकी खताएं हवा के झोंकों से ज्यादा हो गई, जिनके जराइम समंदर की लहरों से ज्यादा हो गए, हत्ता फरमा रहे अपने गुनाहों की कसरत को देखकर मायूस ना हुआ करो। ला तक़नतू मिन रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फिरुद्दुनूब जमीआ इन्नहु हुवल गफूरुर रहीम। अल्लाह फरमाने सारे गुनाह लेकर आओ, जिंदगी भर की खताएं जमा करके लाओ, जिंदगी भर के जराइम इकट्ठे करके लाओ, मेरे दर पे आओ ना। तुम्हारे आने में देर हो सकती है, अल्लाह के राजी होने में देर नहीं होगी। আর বলছেন যদি কোনো বান্দা এত বেশি গুনাহ করেছে, এত বেশি পাপ করেছে, তার পাপের পরিমাণ যদি আকাশের তারকারাজির সম পরিমাণ হয়, তার পাপ যদি এত বেশি হয় যে মরুভূমির অপরিসীম বালু কণার মতো যদি তার পাপ হয়, সমুদ্রের বিশাল জলরাশি সম পরিমাণ যদি গুনাহ সে করে ফেলে, আল্লাহ রাব্বুল আলামিন বলছেন যত গুনাহ তোমার হয়ে গেছে, যত ভুল তুমি করেছো, যত পাপ করেছো, অনুতপ্ত হও, আল্লাহর কাছে আসো। আল্লাহ বলছেন লা তাকনাতু মিন রাহমাতিল্লাহ, আল্লাহর রহমত থেকে নিরাশ হয়ো না, তওবা করো, অনুশোচনা করো। আল্লাহ রাব্বুল আলামিন তোমার তওবা করতে দেরি হবে, ক্ষমা করতে দেরি হবে না। याद रखना अजीज दोस्तों, हमारा अल्लाह हर गुनाह माफ कर देता है, लेकिन एक गुनाह के बारे में साफ कह दिया कि माफ नहीं करूंगा। বলছেন একটা কথা খুব মজবুতির সাথে মনোযোগ দিয়ে শুনতে হবে। আল্লাহ রাব্বুল আলামিন সকল গুনাহ মাফ করে দেন, সকল পাপের গুনাহ মাফ করে দিবেন, শুধুমাত্র একটা গুনাহ আল্লাহ মাফ করবেন না। फरमाया इन्नल्लाह ला यगफिरु अन युशरका बिही व यगफिरु मा दूना ज़ालिका लिमन यशा। ख्याल रखना, बाकी बड़े से बड़ा गुनाह ले आओ, ज्यादा कसीर गुनाह ले आओ, वजनी गुनाह ले आओ, गलीज गुनाह ले आओ, अल्लाह अपनी रहमत से सारे गुनाह माफ कर देता है, लेकिन अगर छोटा सा शिर्क कर लिया तो अल्लाह माफ नहीं करता। বলছেন মনে রেখো, যত কঠিন থেকে কঠিন গুনাহ করো না কেন, যত বড় যত ভয়াবহ গুনাহ করো না কেন, আল্লাহ রাব্বুল আলামিনের কাছে তওবা করলে আল্লাহ মাফ করে দিবেন। কিন্তু একটা মাত্র গুনাহ, আর সেটা হচ্ছে শিরক। শিরকের গুনাহ, ছোট্ট থেকে ছোট্ট শিরকের গুনাহ যদি কেউ করে থাকে, আল্লাহ রাব্বুল আলামিন শিরকের গুনাহ মাফ করবেন না। शिर्क तो इतना गलीज गुनाह है कि आज तक इब्लीस ने भी नहीं किया। বলছে শিরক এত জঘন্য গুনাহ যে ইবলিস পর্যন্ত আল্লাহর সাথে শিরক করে না। इब्लीस शैतान होने के बावजूद सिर्फ अल्लाह को इलाह मानता है, किसी और को माबूद नहीं मानता। रब्बे काबा की कसम, जो मुशरिक हो जाता है उसका मकाम तो इब्लीस से भी नीचे गिर जाता है। আর বলছে ইবলিস তো এত বড় পাপী, কিন্তু সেও আল্লাহ ছাড়া আর কাউকে মাবুদ মানে না। কিন্তু যে মুশরিক হয়ে যায়, যে শিরক করে, তার অবস্থান ইবলিস শয়তানের চেয়ে আরো নিচে নেমে যায়।
इसलिए कि अल्लाह है ही इस काबिल कि उसकी इबादत की जाए, अल्लाह के सिवा कोई इस लायक ही नहीं कि उसको माबूद माना जाए। কারণ আল্লাহ রাব্বুল আলামিন একমাত্র সত্তা যে যার ইবাদত করতে হবে, তিনি ছাড়া আর এমন কেউ নেই যে যার ইবাদত করা যাবে। একমাত্র আল্লাহ রাব্বুল আলামিনের ইবাদত করতে হবে, একমাত্র তারই ইবাদত করা যাবে। वो अगर हमें कोई नेमत ना भी देता तो हम पर लाजिम था उसकी इबादत करें। যদি আল্লাহ আমাদেরকে কোনো নিয়ামত নাও দিতেন, তারপর আমাদের জন্য লাজিম ছিল, আবশ্যকীয় ছিল যে আমরা আল্লাহ রাব্বুল আলামিনের ইবাদত করব, এটা আমাদের জন্য অত্যাবশ্যকীয় ছিল। लेकिन उसका तो मेहरबानी तो देखिए ना, उसका करम तो देखिए ना, उसका एहसान तो देखिए ना कि पूरी कायनात को नेमतों का गुलदस्ता बना दिया। तुम गिनते गिनते थक जाओगे, उसकी नेमतें खत्म नहीं होंगी। और বলছেন কিন্তু আল্লাহ রাব্বুল আলামিনের নিয়ামতের দিকে যদি আমরা একটু তাকাই, খোলা চোখে যদি একটু তাকাই, মন দিয়ে যদি চিন্তা করি, যেদিকে তাকাবো সেদিকে আল্লাহর নিয়ামত আর নিয়ামত করে শেষ করতে পারবো না। এত নিয়ামত আল্লাহ রাব্বুল আলামিন আমাদেরকে দিয়েছেন। फरमाया इन्न फी खल्किस समावाति वल अर्द वख्तिलाफिल लैलि वन नहार वल फुल्कि लती तजरी फिल बहरि बिमा यनफउन नास वमा अंज़लल्लाहु मिनस समाइ मिन मा फअहया बिहिल अर्द बअद मौतिहा वबस्स फीहा मिन कुल्लि दाब्बा वतस्रीफिल रियाह वस्सहाबिल मुसख्खरि बैनस समाइ वल अर्द लआयातिन लिकौमिन याक़िलून। हक़ तआला ने फरमाया, कभी गौर किया तुमने आसमान को तुम्हारे लिए छत बनाने वाला कौन है? बिल्कुल काफी कमजोर है आप, बिल्कुल नहीं समझते। আর বলছেন তা আমরা কখনো একটু চিন্তা করে দেখি না যে আমাদের জন্য আসমানকে ছাদের মতো করে কে সৃষ্টি করেছেন? बहुत बहुत आहिस्ता नाम लिया आपने अल्लाह का, ऐसे लगता है जैसे नाराज होकर नाम लिया। বলছেন খুব আস্তে, আমরা খুব নিচু স্বরে আল্লাহর নাম নিয়েছি, যেন আমরা আল্লাহর উপর নারাজ। এই নারাজ হওয়ার কারণে যেন আমরা আল্লাহর নাম আস্তে নিচু স্বরে উচ্চারণ করেছি। अभी कोई आप किसी सियासी लीडर का नारा लगा दे तब तो आपकी आवाज बहुत ऊंची होगी भाई। আমি কোন নেতার নামে যদি স্লোগান দাও তাহলে আপনারা তো একদম উচ্চ স্বরে সর্বোচ্চ শক্তি দিয়ে নারা লাগাবেন। अल्लाह का नाम भी शौक से लेना चाहिए, मोहब्बत से लेना चाहिए। यही तो वो नाम है जिससे पूरी कायनात का निजाम चल रहा है। আল্লাহর নাম তো ভালোবাসার সাথে, আগ্রহের সাথে, উদ্দীপনার সাথে নিতে হবে। আল্লাহর নামই তো একমাত্র নাম যিনি এই নামের উপরে পুরো পৃথিবী সৃষ্টি করেছেন, পুরো পৃথিবী পরিচালিত করছেন। फरमाया अलम तरो कैफ खलक़ल्लाहु सबअ समावातिन तिबाका। कभी गौर किया तुमने तुम्हारे लिए आसमान को छत बनाकर कायम करने वाला कौन है? वजअलल क़मर फ़ीहिन्ना नूरन वजअलश-शम्स सिराजा। कभी गौर तो करो ना, आसमान की छत में तुम्हारे लिए सूरज को चमकाने वाला कौन है? तो चांद नौकर की तरह भेज देने वाला कौन है? तुम्हारे आसमान को सितारों से मुज़य्यन करने वाला कौन है? कुरान करीम ने हमें बताया अन्ना सब्बनल माअ सब्बा। आसमान से बारिश बादल नहीं बरसा रहे, आसमान से बारिश सावन नहीं ला रहा। रब्बुल आलमीन ने फरमाया आसमान से कोई और बारिश नहीं ला रहा, बारिश बरसाने वाला कौन है? और कभी गौर किया तुमने, एक ही बारिश, एक ही पानी, एक ही रंग की बारिश, एक ही जायके की बारिश जब वो जमीन पर गिरती है तो वो कौन है
मिलाकर मुख्तलिफ रंगत के, मुख्तलिफ जायकों के और मुख्तलिफ किस्म के, मुख्तलिफ साइज के फल पैदा करने वाला कौन है? एक और मकाम पर फरमाया इन्नल्लाह फालिकुल हब्बि वन्नवा। कहीं तुम ये न समझना कि तुम मेहनत करते हो तो जमीन से धान निकल आता है। कहीं तुम ये न समझना कि तुम बीज डालते हो, फिर ट्रैक्टर चलाते हो, फिर उसमें खाद डालते हो, फिर पानी लगाते हो, फिर स्प्रे करते हो तो धान निकल आता है। किसान कहता है ये तो मेरी मेहनत का कमाल है ना। अल्लाह फरमा है तुम्हारी मेहनत का कमाल नहीं, मेरी नेमत का इजहार है। तुम तो बीज डाल के सोने के लिए चले गए थे, बीज तो नजर भी नहीं आ रहा था ना, वो तो जमीन के अंदर चला गया, मिट्टी के अंदर चला गया। और याद रखना अजीज दोस्तों, मिट्टी तो हर चीज को खराब कर देती है ना। इसी मिट्टी में कपड़ा डालो खराब, लोहा डालो खराब, लकड़ी डालो खराब, मैयत डालो खराब। तो जब कोई बंदा धान का बीज डालता है, मिट्टी अल्लाह से कहती है इलाहुल आलमीन, तेरे गुनाहगार बंदे का बीज आया है जो नमाज नहीं पढ़ता, कुरान नहीं पढ़ता, ज़कात नहीं देता, उशर नहीं देता, बेवाओं के सर पे हाथ नहीं रखता, यतीमों को खाना नहीं खिलाता। इलाहुल आलमीन मुझे इजाजत देना इस गुनाहगार बंदे का बीज खराब कर दूं। अब ताला फरमाते हैं जमीन को ना ना, बंदा गुनाहगार है तो क्या हुआ, रब तो अरहमुर राहिमीन है ना। আর বলছেন আমরা কখনো এটা চিন্তা করে দেখি না, আসমান থেকে একই রঙের পানি মাটিতে পড়ে, বৃষ্টির পানির স্বাদ এক, রং এক, ঘ্রাণ এক, যে মাটির উপরে পড়ে মাটির রঙও এক, একই রকম মাটি, অথচ ওই একই কালারের পানি, একই রকমের মাটি, সেই মাটি থেকে মিষ্টি তরমুজ বের হয়, মিষ্টি আম বের হয়, তিক্ত করলা বের হয়, নানা জাতের ধান তৈরি হয়, কত রকমের ফল ফসল তৈরি হয়, অথচ এক মাটি এবং একই মাটি থেকে উৎপাদন হয়। আর বলছেন যখন আমরা ধানের বীজ মাটিতে ফেলি, কৃষকরা মনে করতে পারে যে আমি আমার বীজ ফেলেছি, এই বীজ থেকে ধান উৎপাদন হয়েছে, উৎপন্ন হয়েছে। অনেকে মনে করেন ট্রাক্টর চালিয়েছি, ঘাস নিংড়েছি, তারপরে এর মধ্যে বীজ দিয়েছি, এর মধ্যে সার দিয়েছি, এর কারণে ভালো ফসল হয়েছে। হযরত বলছেন মাটির মধ্যে তো এমন গুণ আছে, মাটি সব কিছু পচিয়ে দেয়। আপনি লোহা ফেলেন, মাটিতে জং ধরা যায়, কাপড় ফেলেন পচে যাবে, কাঠ ফেলেন উই পোকায় খেয়ে ফেলবে। তাহলে যেই বীজ মাটির নিচে ফেললাম, সেই বীজ থেকে সবুজ ফল ফসল তৈরি তরকারি ধান উৎপাদন করে কে? अल्लाह के सिवा कोई और नहीं कर सकता। अजीज दोस्तों, ये सारा जहां बनाने का अंदाज रब्बुल आलमीन ने फरमाया वफी अनफुसिकुम अफला तुबसिरून। कभी अपनी बॉडी को भी देखो ना, कभी अपने जिस्म की दुनिया को भी देखो ना। तुम्हें आंखें अता की, आंखों में रोशनी देने वाला कौन है? जोरे बोलो। तुम्हें ज़बान अता की, ज़बान को बोलने की ताकत देने वाला कौन है? तुम्हें कान अता किए, कानों को सुनने की ताकत देने वाला कौन है? तुम्हें हाथ अता किए, हाथों को पकड़ने की ताकत देने वाला कौन है? तुम्हें पैर अता किए, पैरों को चलने की कुव्वत देने वाला कौन है? तुम्हें दिल अता किया, दिल को धड़काने वाला कौन है? तुम्हें दिमाग अता किया, दिमाग को रोशन फरमाने वाला कौन है? इसलिए याद रखना, किसी और की इबादत न करना, किसी और का सजदा न करना, किसी और से औलाद ना मांगना। तुम सबका माबूद और मसजूद कौन है? पक्का वादा हो गया ना, किसी और की इबादत तो नहीं करोगे ना।
अजीज दोस्तों, अल्लाह ये चाहता है कि उसके बंदे गुनाह के बाद तौबा कर लें। मैंने आज आपके सामने ये गुजारिश की कि फरिश्ता कोई नहीं, मशीन कोई नहीं, रोबोट कोई नहीं, इंसान है हम। कभी पांव फिसलेगा, कभी डगमगाएंगे, कभी गुनाह हो जाएगा, कभी खता हो जाएगी, लेकिन अच्छा इंसान वो है, आदम की औलाद वो है कि जो गुनाह हो जाने के बाद अल्लाह के सामने झुक जाए, तौबा कर ले, आंसू बहा ले, माफी मांग ले, शर्मिंदा हो जाए। लेकिन जो गुनाह करने के बाद अकड़ जाता है, दोस्तों को हंस हंस के अपना गुनाह बताता है, फिर वो आदम की औलाद नहीं बनता, इब्लीस का पैरोकार बन जाता है। আমরা মানুষ, রক্ত মাংসের মানুষ, আমরা মেশিন নই, আমরা রোবট নই, আমরা ফেরেশতা নই। আমাদের দ্বারা ভুল হবে, গুনাহ হবে, নাফরমানি হবে, কিন্তু আল্লাহ রাব্বুল আলামিন এমন মানুষকে ভালোবাসেন, এমন বান্দাকে মহব্বত করেন যে ভুল হওয়ার পরে, গুনাহ করার পরে সেই গুনার উপরে টানামি করে না, গুনাহ করার পরে আনন্দ উচ্ছ্বাস করে না, কোন একটা অপকর্ম করার পরে বন্ধুদের কাছে গর্ব করে সেই কথা বলে না, বরং গুনাহ করার পরে যেই ব্যক্তি অনুশোচনা প্রকাশ করে, তওবা করে, তাকে আল্লাহ রাব্বুল আলামিন বলছেন সে সত্যিকার বনি আদম এবং আল্লাহর প্রিয় বান্দায় পরিণত হয়। আর যেই ব্যক্তি গুনাহ করার পরে গুনার উপরে তেরামি করে, গুনার উপরে গর্ব প্রকাশ করে, আল্লাহ বলছেন সে বনি আদম না, সে শয়তানের সন্তান, বনি ইবলিস। सब तौबा करते हो आज? হযরত বলছেন আমরা সবাই তওবা করব এখন। तो सब मिलकर कह दो अस्तगफिरुल्लाह, फिर एक दफा कहो अस्तगफिरुल्लाह, फिर एक दफा कह दो अस्तगफिरुल्लाह। आपको मुबारक देता हूं, अल्लाह ने पिछले सारे गुनाह माफ फरमाए। लेकिन याद रखना, तौबा की कबूलियत की 4 शराइत हैं, 4। कितनी भाई? 4। पहली शर्त यह है कि जिस गुनाह से तौबा कर रहे हैं उसको फौरन छोड़ दें। ऐसा ना हो कि गुनाह भी करते रहें और साथ में अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह भी कहते रहें। ऐसी तौबा अल्लाह की रहमत को नहीं, उसके गजब को जोश में लाती है। হযরত বলছেন তওবা কবুল হওয়ার জন্য 4টা শর্ত। কয় শর্ত? প্রথম শর্ত বলছেন যেই গুনাহ থেকে তওবা করব, তওবা করার সাথে সাথে তাৎক্ষণিক সেই গুনাহ ছেড়ে দিতে হবে। এমন নয় যে একদিকে গুনাহ করতে থাকবো আবার আস্তাগফিরুল্লাহ পড়তে থাকবো। এমন তওবা আপনার জন্য রহমত না, বরং আল্লাহ রাব্বুল আলামিনের গজব টেনে আনবে। जैसे अगर हम नापाक पानी में खड़े रहें और एक पाँव निकाल के उसको धो के दोबारा नापाक पानी में डाल दें, तो क्या वो पाँव पाक हो जाएगा? অথচ আমরা যদি কোনো নাপাক অপবিত্র পানির মধ্যে দাঁড়িয়ে আছি, অপবিত্র পানির মধ্যে দাঁড়ানো অবস্থায় একটা পা উপরে তুললাম আর ভালো পানি দিয়ে সে পা ধুইলাম, ধোয়ার পর আবার যদি সেই পা নাপাক পানি দিয়ে যদি চুবাই গাছে রেখে দেই, তাহলে পা কি পবিত্র হবে? दूसरी शर्त यह है अजीज दोस्तों, तौबा की कबूलियत के इंद अल्लाह, कि जो गुनाह हो चुका, जिससे तौबा कर रहे हो, उस गुनाह पर शर्मिंदगी हो, नदामत हो, खुशी ना हो। দ্বিতীয় শর্ত হচ্ছে তওবা কবুলের জন্য যেই গুনাহ হয়ে গেছে এই গুনার জন্য অনুতপ্ত হওয়া, অনুশোচনা হওয়া, লজ্জিত হওয়া, এই গুনার কারণে গর্বিত না হওয়া, আনন্দিত না হওয়া। দ্বিতীয় শর্ত হচ্ছে তাহলে কি? লজ্জিত হওয়া, অনুতপ্ত হওয়া এবং অনুশোচনা প্রকাশ করা। और तीसरी शर्त इंद अल्लाह कबूलियत की यह है कि आइंदा के लिए उस गुनाह को ना करने का पक्का इरादा। এই তওবা কবুলের তৃতীয় শর্ত হচ্ছে আল্লাহ রাব্বুল আলামিনের সাথে দৃঢ় ওয়াদাবদ্ধ হওয়া, অঙ্গীকারবদ্ধ হওয়া যে ভবিষ্যতে আর কোনোদিন এই গুনাহ আমি করব না। ऐसा ना हो कि अभी तो चूंकि फंस गया हूं, लोगों ने पकड़ लिया है, तो इसलिए तौबा कर लो, माफी मांग लो, लेकिन जब दोबारा मौका मिलेगा तो फिर वही गुनाह करूंगा। ऐसी तौबा अल्लाह के यहाँ कबूल नहीं होती। এমন যেন না হয় যে পরিস্থিতির শিকার হলাম, লোকরা জোর করে ধরলো, বন্ধু বান্ধবরা ধরলো, ইমাম সাহেব ধরলো, রে চলো তওবা করে নে, এই ঠেকায় পড়ে নিরুপায় হয়ে বাধ্য হয়ে তওবা করলাম, আবার এখান থেকে ফেরত গিয়ে যেই গুনাহ করতাম সেই গুনাহে লিপ্ত হলাম। হযরত বলছেন এমন তওবা
কোনো কাজ করবে না, গুনাহ মাফের কাজ করবে না, এটা আরো বেশি ক্ষতির কারণ হয়ে যাবে। और चौथी शर्त यह है कि अगर ऐसा गुनाह किया जिसमें किसी दूसरे का नुकसान हुआ है, किसी की चीज चुरा ली, किसी का डाका डाल दिया, या अपनी बहन का जायदाद में हिस्सा खा लिया, उस वक्त तक तौबा कबूल नहीं होगी जब तक के माल वापस नहीं किया जाए। তওবা কবুলের চতুর্থ শর্ত হযরত বলছেন যে যদি কোনো বান্দার সাথে সম্পৃক্ত বিষয় থাকে, বান্দার হক বিনষ্ট করা হয়, কোন মানুষের উপর যদি জুলুম করা হয়, মানুষের সম্পদ যদি গ্রাস করা হয়, অবৈধভাবে দখল করা হয়, বিশেষ করে বলেছেন যদি বন্ধের সম্পদ কোনো ভাই মেরে খায়, বলছে এমন ব্যক্তির তওবা কবুল হবে না যার হক বিনষ্ট করা হয়েছে, যার সাথে জুলুম করা হয়েছে, যাকে মাহরুম করা হয়েছে, তার সেই জিনিসটাকে ফেরত দিয়ে তার কাছ থেকে ক্ষমা প্রার্থনা করতে হবে। तो मैं भी आज की इस महफिल में ये इरादा करता हूं कि इन्हीं 4 शर्तों के साथ अल्लाह के हुजूर तौबा करता हूं। आप सब भी इरादा करो, हम सब अल्लाह से तौबा करते हैं, अल्लाह हमारे गुनाहों को माफ फरमाए और आइंदा के लिए अल्लाह हमारी हिफाजत फरमाए कि हम शैतान की बात ना माने, रहमान की बात माने। এই যে 4টা শর্ত বললাম, হযরত বলছেন এটা আমি আমার জন্য, হযরত নিজের জন্য বলছেন এটা আমার জন্য প্রযোজ্য, আমিও নিয়ত করলাম এবং আমরা সবাই এই নিয়ত করে ফেলি যে আমরা তওবা করলাম এবং তওবার শর্তগুলো বাস্তবায়ন করে অতীত গুনার জন্য অনুতপ্ত, লজ্জিত এবং আল্লাহর কাছে অনুশোচনা প্রকাশ করে ভবিষ্যৎ জীবনে ওই গুনাহগুলো আর কখনো করব না এমন দৃঢ় ওয়াদাবদ্ধ আমরা আজকে সবাই এই মাহফিল থেকে হয়ে যাই ইনশাআল্লাহ।